इंसान हे ना, मोर तो कुछ समझेच म नहीं आवे मोर घर वाला के। का करथे, का धरथे, दिन रात पी पी के, पी पी के, एती तेती, एती तेती किंदरत हवय, हाँ? अउ घर डहर के ध्यानो नहीं दे सकय। ए समू, आ तो बेटा। कहाँ गे रहे तैं रे? दिन भर नहीं दिखत रहे। स्कूल डहर खेलत रहे। स्कूल डहर खेलत रहे बेटा? हाँ। हाँ, अउ कुछ खाए हस? नहीं। कुछ नहीं खाए हस? अउ तो अपन पापा ल देखे, तू नहीं देखे हस रे? नहीं देखे। नहीं देखे हस? त तैं कइसे खावस पियत नहीं हस रे? एकदम दुबरा उबरा गे हस, कइसे भूख उख लगथे, धुन नहीं लगे तोला बेटा? नहीं। नहीं लगे रे? आहा, त का म खाबे बता रे, मैं तोर मनपसंद के सब्जी बनाहाँ। अंडा म खाबे। अंडा म खाबे बेटा? ले चल ठीक हे, मैं ना अंडा वंडा तोर बर लेके लाहाँ, हैं? त तोर बर बनाहाँ, त तैं बढ़िया से खाबे जी। हाँ, चल अभी घर डहर, हाँ, स्कूल जाबे बाद म। हाँ। दुख ल बता भगवान, मैं ये आदमी के चक्कर म मोर दिमाग सफा खराब हो जाथे। देखत देखत हच एकर। क्या रे? तो खड़ा हो जा। बे डौकी, ज्यादा चिल्लाने मत रे। हाँ, नहीं तो कैसे कर रे बे? अबे, डौकी किसकी है रे? तोरे च भगवान, तोरे साथ एक का अतरंग तो मत कर। क्या? मत, मत, हाँ। क्या बोलना चाह रही तू, बोल। का बोलना चाहत हा, तेला तहूँ अच्छा तरीका से जानत हस। बोल ना बे, बोल ना रे। कुछ ध्यान हवय तोर नहीं हे। बहुत दिमाग वाले आदमी हो बे। दिमाग वाला आदमी। क्या बोलना चाह, जल्दी बोल। नहीं, दिन ब दिन लइका हमार सुखावत जावत हे। आय, तोला सुघर इलाज तो नहीं करवाते, कुछ कमा धमा के लाते, नहीं तो निठल्ला बइठे हवस, डौकी ह कमा के लावत हे त खात हस बइठे बइठे, दिन भर दारू पानी एती तेती। बच्चा की तबीयत खराब है ना, हॉस्पिटल लेके जाना चाहिए ना। हाँ, मोला टाइम मिली जब ही जाऊंगी। टाइम नहीं मिला जी, कोई भी इंसान ला टाइम निकाले ला पड़थे, हाँ, समझ गे? हाँ, बोल, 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 बोल करत बोल ना रे। लइका ह दिन ब दिन दुबरावत जावत हे, तोर आँखी का चरचराक फूट गे। अबे, लइका का करे? तोर हे, लेकिन लइका का करे, बच्चा हे? मोर हे, मोर, तोर नो हे। नहीं, हो सकथे, देख, उल्टा सीधा मत बोल बे। हाँ। बच्चा का करे? तोरे त जी, हमर दूनों झन के हे, त तैं जानत हवस, हाँ? हाँ, बोल। त लइका ह एकदम मार दिन ब दिन दुबरावत हवय, हाँ? त तैं कुछ चेत उत करबे कि नहीं करस? मैं का करूं? बताबे तभे तो। बताबे तभे तो कहिथे, सुघर साग भात लाबे त तो लइका ह जा अंडा खा के कहत हवय। का मैं खाऊंगा आज? अंडा खा के कहत हे। का बोलना चाहत हस? बोल ना रे। का बोलना चाहिए? लइका ह तोर कुछ साग भात म नहीं खावत हे, बता, हरा सब्जी, मटर वटर दुनिया भर के नहीं खाव के कहत हे। बोल। वो अंडा खा के कहत हवय। अंडा खाऊं कहत हे? हाँ। मैं लेके अभी आत हूँ। आत हों रे डौकी। हाँ, ले जा पहले अपन जांगर ला चला ले ले। ए दीदी, आ तो, आ तो। हाँ, का हो गे नोनी? हाँ बहिनी, का हो गे? बिकट चिल्लात रही। कइसन दई तुंहर घर में एकदम डीजे मार बाजत हवय, ढांय ढांय। का हो गे? का कचर होत हे मोर अब्बड़ के? का दुख ला बताबे बहिनी, एकदम मैं तो निच्चट ए जात हो गे अपन घर वाला चक्कर म हो। का हो गे दीदी? नव कमाते न धमाते, दिन रात दारू पी पी के, पी पी के संगति में पूरा बिगड़ गे बहिनी। एती लइका दिन ब दिन सुखावत हे, ओती होश नहीं हवय आय। अउ घर में नून तेल कुछुच नहीं हवय। अउ एती तेती, एती तेती निठल्ला कस घूमत हवय, त काला दुख नहीं लगही, तहीं बता। समझ सकथों बहिनी, ये दरुहा आदमी मन के संगति धरबे ना, त अइसनेच होथे। लेकिन तुंहर इहाँ बाबू कइसन सुखात हो? उही त कहत हँव दीदी, ओ टुरा ह ना, देख ना, कुछु सब्जी नहीं खावा कहि कहत हे। अउ अभी पूछे त अंडा म खावा कहि कहत हे। अंडा म खाऊं कहत हे? हाँ, अरे का चीज के अंडा ल मैं मंगावा? दिन भर हमर लइका एकदम निच्चट हो गे बहिनी, दिन ब दिन देखत जात हे, एकदम ठाड़ सुखा गे। अरे ते छोड़ ना दीदी, ते का रात दिन सुखा सुखा कहिथस? मैं तोला एक ठा बात बताथों। का बात हे, तुम बता ना। हाँ, बदक के अंडा जानथस, बदक के अंडा? बदक के अंडा? हाँ, हमर इहाँ के लइका अइसने रिहिस हे, जाने ओखर देह नइ आवत रिहिस हे। हाँ, 2 महीना खवाएंव नहीं बहिनी, हाँ। तब बने भैंसा असन अइसे टुमुक ले होगे, मोटा गे हो। अरे, त मोरो घर के उद्धार कर दे बहिनी, मोर लइका दिन ब दिन सुखात जाथे हो, मोर तो गोसइया ओकर ऊपर ध्यान नहीं देते, त महतारी के फर्ज ल मही निभा लेथंव। हाँ, मोरो घर के उद्धार कर दे बहिनी। ले ना, त चिंता झन कर, मैं ह ना अभी घर डहार जावत हंव, कचरा फेंक के दे, अभी आत हंव। हाँ। त घर डहार जाना त चार ठन अंडा ल ना, मैं तोला दूहूं। हाँ, त दे देबे बहिनी। दू ठन ल ना संझा खवाबे, अउ दू ठन ल ना बिहना। खाली पेट में? हाँ, खाली पेट में खवाबे। सुबह कन के ना? हाँ, तहन देखबे तोर लइका कइसन बने टन्नक भगा जही हो। हाँ, रे। ले मैं जावत हंव, हाँ, ले चल, जात हंव। हाँ, ले दीदी, हाँ, त तैं लाबे कि मही आ बहिनी? नहीं, ले ना, मही ला दहूं। हाँ, हाँ, ले ठीक हे। हाँ, ले ठीक हे बहिनी। बने बताइस हे बहिनी, ए हा, दीदी हा, मोर लइका दिन ब दिन सुखात रहिस हे, मोर घर वाला तो ध्यान ही नहीं देत रहिस हे। कम से कम मैं बहिनी हे तो कम से कम मोर उद्धार ला करय। दीदी किरण, किरण दीदी वो। हाँ बहिनी। हाँ, ए दीदी अंडा मंगाए रहिस नहीं? हाँ, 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 बने करे बहिनी। हाँ, कुकरी के नो हरे दीदी, बदक के अंडा मुश्किल में मिलथे। अच्छा, तभे बड़े बड़े हे यार, सादा सादा एकदम। त हमन रखेन बहिनी बदक ला तभे। हाँ, बने करे। सोमू, आ तो बेटा। आई, ई तो ये देख, तोर अंडा वंडा लाए हे दे, ये दे तोर चाची पहुंचाइस हवय। ठीक है, का बोलथे ना, एला ना मैं तोर बर सब्जी बनाहूं। हाँ, सब्जी नहीं। खाबे, हैं? सब्जी में देहूं कि ऐसे देहूं दीदी? नहीं, ऐसने देबे ना जी, उबाल देबे। ले उबाल के देबे। हाँ। ले दीदी, मैं जावत हंव। त सुन ना बहिनी, ये अंडा के पैसा वैसा तो ना लगे बहिनी? कहाँ लगिस दीदी? ले ना, ये शुरू बारे दे दे, हाँ। अउ दूसरइया आहूं नहीं, त दे देबे पैसा तेला। हाँ, ले, ठीक है। ले, हाँ। हाँ। देख बेटा, यही अंडा म खाबे, हाँ? लेकिन मोर काम के तो टाइम होथे बेटा, त उबाले बर काला कहंव रे, तोर ददो ह घर म नइ हवय। कइसे करंव, मोर कामो के टाइम। अबे, का करत हो? अरे, दे आगे तोर पापा। सुन ना जी, मोला काम के बहुत, मतलब, लेट हो गे हंव काम म जाए बर। त ये अंडा ला लइका ल उबाल के दे देते। हाँ, मैं दे दूं, चिंता मत कर। मोला जल्दी टाइम होथे जी। ते काम में निकलबे? हाँ, निकलहूं मैं, हाँ। हाँ, हाँ। हाँ, ते तो काम धंधा में जाने वाला नहीं है। अब ये अंडा ल उबाल के लइका ला मैं दे दूं। हाँ, एला दे देबे। चिंता करे कोई बात त सुन ना जी। हाँ जी। दू ठीन सुबह कन देबे। हाँ। अउ दू ठीन मोर काम मैं संझा आथंव। हाँ। त एला तमके रहे उबाल के दे देबे। चिंता करे कोई बात नहीं। चल ले मैं जात हंव। तोर पापा जी बेटा, हाँ, उबाल बेटा, मैं दूं, हाँ? हाँ, ले मैं जात हंव। ले जा। चल बेटा, घर में चल। ए सोमू, ए बेटा, ये अंडा उबल गे हे बेटा, ते खाबे का? हाँ पापा। मैं, ए, बैठ बेटा, बैठ, बैठ। मैं लात हंव ना, अंडा लात हंव, ते खाबे, हाँ? रुक जा बेटा, ले, ऐसे करके बैठ बेटा, ऐसे बैठ ना बेटा, रुक जा, खाबे ना? देख बेटा, दू ठन तोला अभी देत हंव, अउ दू ठन शाम के दूहूं, ठीक है बेटा? तोर मम्मी इसने मोला चिताए रे। आओ मेरे भाई ढोल ढोल। अरे भैया, भाई, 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 जय श्री राम। अरे बैठ, बैठ, बैठ। अरे, ए, काय गा? अरे। गिलास ला मंगवा ना, गिलास ला। हैं? गिलास ला। ओ, सादा बन जाथे। अरे वाह, ते तो एकदम समझदार हस रे। हाँ। साले पौवा आय नहीं त चखना को सब पहली लेकर डर। ले, उसने समझ ले, उसने समझ ले। गिलास ला मंगवा ना, दू ठी गिलास ला मंगवा। जा बेटा, गिलास लेके आ। जा, जा रे, अंदर जा। जा, जा, जा बेटा, जा। ला बेटा, गिलास ला रे। Follow going. गिलास एक ठन पापा। ले चल बन जाई, एक बार ते लेबे, एक बार मैं लूं। बैठ जा बेटा, बैठ जा। पानी, पानी, पानी लगी। ए, पानी, वो डब्बा में पानी ला ले न गुल्लू, नहीं ला ले। मैं छिलात हंव। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले, चल, चल, बैठ, बैठ, बना, बना, चल, ती बना। रुक जा, ओ, थोड़ा खिला देत हंव ना। अरे, रख ना ओला। ले, ले, बैठे रह बेटा, बैठ, ले, चल। ले, थोड़ा उछिल दे, उछिल दे। हाँ, चल, बना ना, बना, जब तक बना। अरे, लइका ला अंडा खिलाना बहुत अच्छी बात है पगला। हाँ। एक नंबर। ये आश्वासन बीबी दे भैया, सेहत के लिए फायदेमंद किथे। त सब आश्वासन ला भौजी देथे, नहीं। ते हा का देथस बे? नहीं, वो खर्चा देथे। बात ही, वो खर्चा देथे, का लगही, का नहीं लगही। ले। पापा, मोला अंडा दे ना। अंडा, अंडा देव बेटा। अरे, रहन दे। हैं? रहन दे। रुक जा बेटा, दे दो। 2 मिनट। ले, चल, मान ना, मान ना। 2 मिनट। मैं निछत हूँ। हाँ। ले, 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 हाँ। ए, ले, इसने से खा ले, इसने से। इसने से खा ले रे, इसने से खा ले। इसने से। हो गया तो गिलास खाली हो गया, मैं बना ले हूँ। बैठे ना बेटा, दे दो। कैसे लगे भाई? मस्त है, एक नंबर। एक नंबर। फुल बना। ओल बना। लेकिन यार, ये अंडा हा कुकरी अंडा बरोबर तो लगत नहीं है यार। अबे, हाई फाई अंडा है। हाई फाई अंडा? हाई फाई अंडा है। इमे ना शरीर के रोम रोम तो का बताओ, ऐसे हो जाते रे। वाह, वाह, वाह। मोला दे ना पापा। रुक ना, दे दो ना, दे दो। चल, ले, ले, बना रे, देत हूँ बेटा, देत हूँ। ए दरी में शीशी सुद्धा मारो। मार ले, मार। मैं गिलास में मार लेथन। हाँ। चेंज कर लेथन बे, ओती जन भुला गे रे। इसने से ले, इसने से। ले, ले न भाई, हमन भाई भाई हन रे, रिश्तेदार हन। अंकल, मजा आ गई नहीं भाई? एक नंबर। कैसे लगिस? एकदम एक नंबर। ऐसे ना? अंडा तो खत्म हो गया पापा। हाँ? चिंता मत कर बेटा, मिल जाए ना अंडा, अंडा मिल जाए। मजा आ गया भाई। कैसे लगिस आज के? एक तरफा, एक तरफा। बनाए, कैसे लगे तेला? बहुत बेहतरीन उबाले रहे तोला। हाँ। अब कुछ बोलबे भाई? कुछ नहीं यार, अब तो एक काम कर ना। हाँ। आधा उधा अउ मारथन ना, चल ना। ए भाई, हाँ? मोर बीबी जी के, एकर मम्मी के ड्यूटी ले काम ले आए टाइम हो गया। हाँ। ते निकल, मैं कुछ समय बाद आ। ले, ठीक है तो। ठीक है भाई। बेटा, चिंता मत कर, अंडा कहिबे, ओकर ले बड़े बड़े अंडा मिल। ते निकल रे, मैं आत हों बेटा। ए, तैं का करत हस रे? खा दे बेटा अंडा ला रे। नहीं खान। नहीं खाएस? ते कहाँ गे रे अंडा ह रे? तैं ह नहीं खाएस अंडा ला रे? नहीं। कोन आ रहिस रे हमर घर मा? गुल्लू चाचा आए रहिस। गुल्लू चाचा आ रहिस हे तो? हाँ। ते एको ठन अंडा नहीं खाएस ना रे? नहीं खाए। चल ले, ठीक है, ते जा अपन संगी मन के खेले, अब मैं तोर बर ना आमलेट बना के रखत हूँ, ते जा बेटा, हैं। अब बतावा, ए गुल्लू, रोगहा, मोर डौका निकल पूरा बिगाड़ के रख दिस। कैसे करके मैं जुगाड़ करके ओ बहिनी जगह मैं ह का कहिथे, बतख के अंडा मंगा रहे, अहू सत्यानाश हो गे। का करे मोर डौका? ए तो जा थोड़ा अच्छा तरीका से बता मैं। यहाँ बे। यहाँ। ओए, कुछ नहीं बोलने का अभी, बता। यहाँ का तोर चरित्र है जी, है बता तू। काकर चरित्र रे? तोर चरित्र नहीं दिखत है, तो पी पा के ते है तो गली खोर में एकदम उंडे हवस, वो दुआरी में एक कनिका पड़ोसी के घर में चल देते ते पी पा के हवे। ते पहले उठ, ते पहले उठ, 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 उठ। मार मरत कले पिए है, ये रोगहा ढोल ढोल पियाइस होही। अपने घर में तो पी के उंडे हन का, काकर पड़ोसी घर में उंडे हन। अपन दुआरी में पी के पड़े हन यार, काकर दुआरी में थोड़ी गे हन। नहीं जी, पिएस त बने बनाए, त कुरिया में जा सुते रहितेस, नहीं तो दरवाजा लगेच के लगे हवय, खोल रहितेस, सुते रहितेस। देख, देख, ओती झन जा, ओती झन जा, दादा, पिए हवस। तेरे तो नाक उठ। उठ बे। उठ। उठ बे। उठ बोल दो ना। रुक दीदी, कैसे हो गए? कैसे मारे एकदम मोटा? ए बता, मैं अपन लइका बर बतख के अंडा मंगा रहे हूँ, तइये पहुंचा दे रे भैया, तो डौका ऐसे कैसे नीचे खा रहे हैं? हाँ जी, कैसे करे हस ते? का सबूत में अंडा? हाँ, का सबूत है वो? सही बात। का सबूत है तेला? सबूत मोर लइका है, मोर लइका। तोर लइका है? समझ गए? अउ उठा ला। असल मोर तो पूरा कोनो नहीं होई, बतात हूँ। मैं तोला का बताऊं बहिनी, जैसे तोर घर के हालत वैसे मोर घर के हालत। ए! सुन ना, सुन ना, सुन ना बहिनी। ते का नता मानथस एला वो? देवर है भाई। देवर है तो काय गोड़ में मारबे तो हूँ। गोड़ में नहीं मारे तो बहिनी उठात हूँ। उठ ना जी, तो हूँ मार फुरुर फुरुर सुतथस। उठ। नीचे में डौका निकल बिगाड़ के रख दी बहिनी, तो डौका संभाल के रख। सुन ना बहिनी, मोर डौका नहीं बिगाड़े थे, तोरो डौका दरवाहा, जाने? मोर पति ह दरवाहा नहीं है, समझ गए, तो डौका नीचे डोला दरवाहा बना दिया। हाँ, तोर डौका तो एकदम मस्त है नहीं? त कोन अस बहिनी? तो शरम नहीं लगा है अपन भौजी बहिनी कहत हस त? ले बता, चता दे बहिनी तोर डौका निकल आए थी सुन, तै ह समझ गए। आजकल मोर डौका के संग मत संगति बनाए, मोर डौका ते दारू उरू पियाए, अगर मैं सुन रहा तो मोर से बुरा कोनो नहीं रही। चता दे अपन डौका ला। तोरो डौका ह मोर डौका के संग में घूमना फिरना बंद कर दे। कोन ह? मोर डौका छिटकारा नहीं, ले तो डौका छिटकारा है, समझे? ते समझ अपन डौका समझा दे, मोर डौका के सारे निकल जा, निकल जा। तीन जन जा, जा, जा। तो का रही बेचो? रही बेचो तो डौका चता दे। झगड़ी ना औरत होबे तो रहिबे। अच्छा, तोरे कस मुंह बार नो हो, समझ गई? हाँ, तो जानता हूँ। ते मेर ले जा भाई, जा अपन डौका संभाल। हमर डौका ला समझा दे। हम अपन डौका समझा नहीं समझाबे ना तो फेर मोर से बुरा कोनो नहीं। का मोर से बुरा कोई नहीं, कोई नहीं दिखत होते हैं, का समझ तो मोर डौका लइका ल काबर बिगाड़त हो? तो डौका लइका ल का बिगाड़ी हो है? हमर घर नहीं है डौका लइका। भारत माता की जय। तोला तो डौका दुनो से शरम नहीं लगे रे, नकटी हो। ते नकटी समझे। वो सुन ना वो। चुप ना जी, कनी पूजा करन दे। अरे 2 मिनट मोर बात सुन बे। हाँ, सुना न ते, सुना। अरे कल के मोर आधा बचा रहे हो, ओला कति रखे हस? हाँ, वो पठेरा में हवा जान। पठेरा में रखा है ना? हाँ। ठीक है। अरे रुक तो जी, ते कनिक रुक। ये बता कि हाँ, काली कन हमर यहाँ दीदी ह का चीज पर बद्दी दे बर आ रहिस हे? अउ ते पिए रहिस ना, तो ना टाइम में कुछु नहीं पूछे ज्यादा। बता, का हो रहिस काली कन? भाभी आ रहिस हे? त नहीं आ रहिस जी, है? ते तो पी पा के मार उंडे रहिस, ते थोड़ी जानबे, बता का होइस? वाह, मैं दू ठन धर के गे रहे। हाँ, ओकरे घर में? ओकरे घर में। काला धर के गे? दारू? सादा के दू ठन धर के गे रहे हम। हाँ, तहाँ ले? त चार ठन अंडा ल उबाले रहिस हे, भतीजा ल खवाए बर। एक ठन बस ला मैं खाए हूँ, तीन ठन अंडा ला ढोल ढोल बिया झड़क गे। एक ठा बस ला खाए ना? एक ठा बस ला खाए हूँ बस मैं। तीन ठन ला वही झड़क गे। अच्छा। बस यही बात हरे। अच्छा, रुक, ते घरे में रहिबे जी, हाँ। मैं उखर घर ले आवत हूँ, हाँ, मैं अपन मारत बैठो ना, चल ना, हाँ, ले, कोई दिक्कत नहीं है। ओके, बस अंगना भर ला झाड़ू लगा, हाँ। कैसे नो है ते काली का मोर घर में जाके मार बद्दी दे का हवस? तोर डौका तीन ठन खाए बर अंडा, मोर डौका एक ठा बस ला खा हवय। खुद तोर डौका ला जाके बुला तोर डौका ला। ए जी! हाँ? आ तो। का हो गे बे? ए देख तो डौकी का कहा थे आके। का हो गे? कैसे का ते काली तीन ठन अंडा खाए, मोर डौका एक ठन खाइसे, मार पिया दे रे टून। है, अउ एकदम नाम बद्दी करे बर डौकी से तोर डौका, मोर डौका पिया दे, समझ ना कि मोर डौका तोर डौका ला। नहीं, त तीन ठन अंडा खा रहिसे। तोर डौका हाव, एक ठन अंडा मोर डौका खा रही जानी। देखा बा भारी झां झां करे बर गे रहे। अरे, हो गे ना यार, तुमन एक एक ठन बात बर अंडा लात खाइस ना। त अंडा ओ खाए चाहे मैं खाऊं। अरे, ये कुछ झगड़ा के बात हे पगली हो। अंडा लात खान ना। नहीं भाटो, अंडा ला खाए, शंभू मन नहीं कहत हवय। लेकिन तोर डौकी हमर घर में जाके नाम बद्दी करे हे, जना मना हमर डौका बने अब्बड़ अकन अंडा ला खाए। अबे, ये का झगड़ा लड़ाई है? हमन तो नहीं कहे हवन, चंदवा घर के कुकरी साग ला तुमन खाए होता, चंदवा घर के कुकरी ला के तुमन साग रांध के खा डरे हो, अउ बेचारा बिपरा हे, बपरा पैसा तुमन दे नहीं हो तेला। सही बात ला कहा दिया। कब लाए थे? अरे, वो महीना में नहीं लाए रहे का रे पगली? ले देख ले तोर डौका चाल। अउ हमन ना अंडा दे हो नहीं, तो ला बदक के एक दिन दे दे, दे दे, दूसरा दिन दे ना, ते खर अंडा के पैसा दे। पैसा? तो? तो लागत हो का हो? तो तीन ठन अंडा का हमन फोकट में देबो? अच्छा, तइयो तो पूछे हो तो नहीं लगा पैसा, ऐसे कह दे हो, तो काजी तोर पैसा देवा मैं? एक घर दिन दे हन बहिनी, दूसरा या हन ते हुल देबे। मारे मान जाने रे डौकी। ले जा, पैसा लाबे। भाई तो मन है हवा हो, कपटी। पैसा दे बर तुमन के जांगर अबे, सिला दे। कपटी नहीं है ना, समाज घोषणा होतिस ना, तो देते नहीं पैसा ला। हाँ, जा रहा लगे, हाँ। जब तनी मांगो ना, तब तक देते उस नहीं है। एकदम जुजुक्ति कहा था कोई नहीं, एकदम मोड़ऊ कहा, देख पैसा दवा दे कहे। कहाँ है? कौन है जी? ढोलो भैया कहाँ है? ओ, करी डार खुसरे बुलाओ तो डौका ला। आगा। भाटो ला। ए जी। अरे, का हो गे? निच्चट भाई इसका। अरे बोल ना पगली। अरे कैसे का कहा थे? तो छोटे भाई हा। का बात है? अंडा के बात है, अंडा के। हमन बैठ के पिए पाए हन। हाँ। अंडा खा देन चारों ला। हाँ। ओकरे बर हम भौजी हमर घर में झगड़ा करे लागिस। चुप ना रे। सुन ना भौजी, अच्छा, अब हमन का हम एक दूसरे भाईचारा पड़ोसी हन, है कि नहीं भाई? उसने च, उसने च, उसने च बात। आज मैं हा तुहर घर में आके अंडा खा दे रे भाई। कल हमर घर में आ ले जे भैया के अंडा खाही, त का हमर डौकी से तो का झगड़ा करे बर आही का भौजी? बता, अच्छा बात है, ये बने बात पारा है। पड़ोस में ये सब चीजें शोभा नहीं दे भाई। अच्छा, मैं तो ओतका सोचेच नहीं है जी। हाँ, अब सोच लेते हैं दीदी। लेकिन तो वही बात है, पता है भाई, मैं लइका बर लात में लइका ह दिन ब दिन ऐसा होत रहिस हे, तब मोर दिमाग को ज्यादा त सुन ना त बहिनी, अब देख दिन के दिन वो दुबरात हे, का हे ओखर शरीर म, का चीज नहीं हे, त ते अंडा पंडा झन खवा रे बहिनी, डॉक्टरी ल दिखा, नहीं भाटो। नहीं, सही बात है। ए देह निच्चट निपोर हा, एक आध कनी पैसा कौड़ी लगातीस नहीं लइका के म। अउ तहूँ भाटो, एक झन लइका हे, है ना? अउ लइका बेचारा कैसे खात पियत नहीं हे, तेकर संसो फिकर नहीं हे का? जरूर दूँ। नहीं, पियत खावा पूरा फूक फूक के पियत हा। हाँ, हाँ। ऐसे गलती नहीं करो। ये भाई, काली मिलही अउ ला देबे ना। ले चल। ठीक है। आय, पारही अउ ला देबे ना। अंडा ला। अंडा ला। ठीक है। ले चल जी, चल।